लइका बतइस, इहाँ नीचे मरे रहिस ढेटवा, ते सुते रहिस गद्दा में तो मरे रहिस गा। लइका मन के आत्मा निर्मल हे, बता दिन। कइसे? हाँ। आज भी हे वो चीज हा, नइ हे कहि के बात नइ हे रे बाबा। सबके निवास हे, धरती बने हे, त सबो बर बने हे, मइनसे बर नइ बने। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अपन अपन जगह में सबके सत्यता हे अउ सबके पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी चरण दबात रहय, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कथो तुम अपन अपन पति के, त कहाँ पाबे ददा, आजकल कबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़ कथे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। अउ रात भर नइ लगड़ाय गा, ले भई के आराम कर कर। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो, ओकर बाद तुमन ला भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन देबे तहाँ तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतका कन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा प्रसादी बचा दिस, उही महाप्रसाद। हाँ, पति जूठा प्रसादी बना दिस, उही महाप्रसाद। उमे ते हेर अउ खा, हे नी? ए, पति जूठा प्रसादी महाप्रसादी। कइसे? बने पति के भई, देवता पति के। हे नी? आजकल कहाँ पाबे? हाँ, मंदहा दरहा पति, लार मार शरीर टपकाय के ले थोरे खाबे, वो त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कहि दे, त मंदहा के थोरे के दादा बने पति, तोला देवी समझे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा पी के लार मार ल टपकाय तेले थोरे खाही कोनो, अइसन नहीं। जूठा पति प्रसादी, महाप्रसादी, उमे हेर अउ खा। ए, त आजकल कहाँ पाबे? वो तो जूठा खाना छीना पाप हे, वो तो कोरोना लगथे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो छीना पाप हे, जूठा ल काला खाबे ते। अउ मइनसे बर आहे गा वो बीमारी, अउ दूसरा बर आहे नइ आय। कइसे? तुंहर कहाँ कुकुर ला लगे हे कोरोना? धुन वैक्सीन जब कुछ का हे बेचारा, न मास्क नइ बांधे, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही, ओला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही, गांव भर ला होहे, सबके जूठा ल खा दिही, अउ वो डामर रोड में सूत देथे वो। आ चपक तोर हिम्मत हे ते कहे के। वो रोज दिन ट्रक चलत तेमे नींद भर सूत जथे, हमन वहाँ गद्दा लगे हे तेमे नींद नइ परे। काबर? डर हे ना मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन बीमारी में थोरे मरिन वो, कई झन डर में मर। हव, परोसी कोरोना होगे, ये बबा नाहकथे बबा, हमरो घर आ जाही का, वो डर में मर गे। पहिली एक ठन गाना बने रहिसे, तब गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। ये डर के मरे बर, त ओला भगवान नइ मिले हे। हाँ, मरे बर डर रही तेला भगवान मिलही। भक्त प्रहलाद, वो चिता म बइठ गे। चिता म बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा दे तेमे प्राण निकल जाय। कइसे? भक्त ध्रुव 5 साल ले अपन दई ददा ल छोड़ के निकल गे, 5 साल के लइका। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। न लाइन नहीं, हे नहीं, न माटी तेल नहीं, कहाँ कहाँ चिमनी उमनी। इरू बिछरू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, लेकिन डर ल त्याग के वो प्राण ल सौंप के भगवान के आराधना करिस, एकरे सेती ओला भगवान के प्राप्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काय संगवारी मन कर जाबे का? इदे, इदे को चल। तोर संगवारी कर जाबे का? कथ। ओ कर दई दे, तोर से नइ संभले। ओला कहीं लागही त ते पूरा करबे। बने कथों में। दिन मान होथे, रही जाथे, अंधियार होही तो दईच कर जही हो, दूसरा कर नइ रहाय। त ये मया के मारे ये धरे। अउ कहीं लागही ओला त लेगबे का कथों ते। ओतका जुवान ओकर दई खोजबे ते। बात समझ आत हे? ध्यान कथा म रहे बाबू, ओला ओकर महतारी ल दे दे, वो संभाल ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो ना, कथा में विघ्न मत हो। हाँ, ध्यान लगा के। अब अपन अपन लइका ला अपन अपन संभालो। ये लइका खेलाय बर नइ होथे का, ढील दे हते हे, वो जेती पाथे तेती जात हे। हे नी? त वइसन कम से कम उही संस्कार ल बनाए बर हमन कथा बोलत हन। वो लइका कम से कम माता गोद में रहय त ज्यादा संस्कारित होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ए दारी जे हल्ला करिस नी, हाँ, आरती करबो। शर्त हे, ये दादा कथे। जे हल्ला करही, ये दारी आरती करना हे, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो, हाथ ल तो ऊपर करो। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गओ दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। वो खड़े हे ते मन, तुलाराम पार्टी। हव, सब ला हाथ टांगना हे दादा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। बाई गओ दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गओ दीवानों का दीवाना। बाई गओ दीवानों का दीवाना। बाई गओ दीवानों का दीवाना। ये अइसे कई झन ये चीज कर, कम से कम हाथ ल त बने टांगो। बाई गओ दीवानों का दीवाना। बाई गओ दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी, हाँ, शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे, ओतकी जुवार देवता मन पहुंच गे दादा। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। विष्णु जी कहे लगे देवता मन, "आओ, आओ, सब देवता कइसे आत हो?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा हमन ला। कथे, "कोन हा?" कथे, "तारकासुर हा।" "काबर जी?" कथे, "नाचा देखेन महाराज।" विष्णु जी कहे लगे, "एकरे सेती तुमन ला अमृत पियाय रहेन, देवता हो करम ले बिगाड़ डरे हो।" का करन महाराज, गलती हो गे। हाँ, तो ओकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा जी वरदान दे हे का? शंकर जी के बेटा होही ना, ओकरे हाथ में वो मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकर ए, छंडा थे ते? हाँ, ओला धरो, ढीलो मत, ढीलहू तहन मैं पहिली बताए हँव ना। हाँ, लोग लइका ला अपन अपन धरो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय उग्रसेन ध्रुव, ग्राम उलवा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लगे, काकर हाथ में ओकर मौत हे? कथे, तारकासुर के मौत ह शंकर जी के बेटा होही ना, ओकरे हाथ में मरही, कथे महाराज। अरे, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं। अब कइसे करहूँ? कथे, कोई तो उपाय बता दे महाराज, हे नी? कथे, एके ठन उपाय हे, शंकर जी तपस्या ल टोरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तपस्या टूटही तहन बातचीत ल मैं कर दूं, मैं गोठिया बतरा दूं। अइसे किहिस नी, देवता मन कथे, त चल न कथे, ते टोर देबे तपस्या ल। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव दोखहा, मैं मरे ल जाहूं। कोन हे रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाय तब नाच देन। कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। कइसे? मैं नी जांव महाराज, मैं मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे। अब मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही ददा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे। जायदाद ल लेग देबे का मरइया सन? परिवार उपयोग करथे ओकर। अब ये मरही त का फायदा पाही महाराज? तब कहे लगे, कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त, हाँ, ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे, हव। तब तो कामदेव कहे लगे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, 10 घांव मर जाहूं मैं ह किहिस। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कामदेव जानत रहिसे के शिव जी के समाधि ल टोरहूं ते मैं नी बांचों कहि, हे नी? लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लगे कामदेव रति, दोनों जात हे कहां? शिव जी के दरबार। त गा, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कैलाश में शंकर जी महाराज माला धर के बइठे अइसने, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब माला जाप करत हे, तपस्या में लीन हे, ओतकी जुवार पहुंच गे कोन? कामदेव रति, दोनों जाके नृत्य करिन उहां गा। नाचत भले नाची, तपस्या नहीं टूटी। राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस तपस्या ल टोरे ल ना कामदेव, त उठाइस, हाँ, धनुष बाण अउ शिव जी के हृदय में चला दिस गा, काम के बाण। त शिव जी के हृदय में काकर निवास हे? रमेश्वरी के, शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम जानकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहां बाण चलिस नहीं, त तपस्या टूट गे, शिव जी त्रिनेत्र खुल गे। अरे, मोर तपस्या में विघ्न करने वाला कोन? शंकर जी के बीच माथा म आँखी, एमे मोरो हे, फेर चंदन में तोपाय हे। जादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम। चंचल ल लेसा गे गा कामदेव का, अउ लेसा गे त ओकर पत्नी आ गे रति ह, भांटो कहे। हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, ओ जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही। तोर बबा नी बांचे, तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, कइसे? ते रोज जीजा कहत हस, एक दिन ओला भांटो कहि देख, ए भांटो कबे नहीं, ओ लहुट के आ जाय। काय कहे रे? कथे भांटो, इसनेच कबे आही कहे। छत्तीसगढ़ी में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बात ह हृदय में उतर जाथे, ये पावर। छत्तीसगढ़ में रहि के हमन वो भाषा ल नहीं बोलेन त फेर का मतलब हमर जनम धरती, जनम लेहन ते का? सब अपन अपन भाषा ल बोले बर प्रखर हे, हे नी? बंगाल से आही त बंगाली बोलही, उड़ीसा ले आही त उड़िया बोलही, कइसे? महाराष्ट्र ले आही त मराठी बोलही, सब अपन अपन भाषा ल बोलथे नी। छत्तीसगढ़ के मन अतका कमजोर हन ते हमन छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़ी नहीं बोलन। ये दुख के बात हे, हे नी? शर्म लागथे हमन ला। अउ हिंदी शुरू करे ल धरही, अउ पूरा हिंदी नी जाने, आखिरी में अउ छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त बेइज्जती करत हस नी, ओला शुरू ले छत्तीसगढ़ी नी बोलत ददा। अउ कतका पावर हे। हिंदी भले मातृभाषा हे, लेकिन हिंदी जहाँ काम नइ करे, तहाँ छत्तीसगढ़ी काम करथे, हे नी? उहिच ल ते हिंदी में बोल, अउ उहिच भाषा ल ते छत्तीसगढ़ी में बोल, एको झन ल बोल देते, "खाना खा लिए का?" "हाँ, खा लिए।" बात खतम। "खाना खा लिए का?" "हाँ, खा लिए।" वो नइ बताय अउ कहीं। अउ उहिच ल छत्तीसगढ़ी में बोल, "भात खा डरे बहिनी?" कही, "खाय हँव, एक कौंरा उपरहा झेले हँव, पनीर ए ना झेल देहूँ," कही। वो साग ल तक बता दिही। बात समझ आथे? त हृदय छूथे छत्तीसगढ़ी। जो बात ला नइ बताना चाहिए ना, तहू आज सामने वाला आदमी तोला बता दिही, अतका पावर छत्तीसगढ़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती चारों जुग में छत्तीसगढ़ ह नामी हे। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ के, वाल्मीकि महाराज छत्तीसगढ़ के, 12 बरस बनवास राम जी बिताइस ते छत्तीसगढ़ में, सबरी कहाँ के? छत्तीसगढ़ के। उधर कहाँ का जो देह डहर कमार भुंजिया, हमरे डहर हे बनवासी मन। कइसे? भील जाति कोती कहाँ पाबे गा? उधर कते कर भटका मत कब पाबे ते। वो सबरी कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। तो भगवान के, हाँ, कृपा होथे तब अइसन देश में जनम हमन ल मिले हे। राम के ओकर महतारी के जन्मभूमि हे। अउ इहाँ हमन जनम लेके घलोक अपन कल्चर ल हमन भुला गेन त फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले सागे काम देवता ह, भांटो कथे, "काय नोनी?" "तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही ते मोर कर नी बांची।" "त मैं कइसे करहूं?" कथे, "ले, मोर वरदान हे रे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे।" "सही कथस भांटो?" कथे, "त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथों ते। जा।" तब तो रति एक मन के आगर होके चले लग गे, देवता मन जाग गे। देवता मन कथे, "चलो शिव जी कर जाबो।" तपस्या टूट गे, कथे, "नी जा, अभी एक झन ल लेसे, साढ़ू असन ल ले दिस, हमन ल भुर्री बार दिही।" "तब कोन ल लेगबो?" कथे, "विष्णु जी ला।" "चल न महाराज।" शिव जी तपस्या टूट गे, "हमर सेती गोठिया बतरा देबे।" कथे, "ले भाई चलो।" आघू म विष्णु जी अउ पाछू म जम्मो देवता चले लग गे। कहाँ जात हे? शंकर भगवान के दरबार कैलाश पर्वत। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी के दरबार पहुंचिस, शिव जी देखिस विष्णु जी ल ना, खड़े होगे, हर हर महादेव। "आओ, आओ विष्णु जी, कइसे आत?" सब देवता लेके, देवता मन ल कथे, "तुमन मत बोलहू, मैं बोलहूं।" "त ओकरे बर तो तोला लाने हन महाराज। कइसे आत हो महाराज?" तब शिव जी कहे लगे, विष्णु जी कथे, "लइका मन के इच्छा हे गा।" "कइसे?" "ददा के बिहाव देखबो कहाथे।" किसो विष्णु जी का कहाथे? "लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो।" शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, दुनिया के देवता।" एला बजान ढोलक ला फोड़ दिए हो, कम से कम ताल ल त बने मिलाओ। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, जय। सुंदर। शिव जी कहे लगे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम फूटी कौड़ी नहीं हमर कर, हम समाधि ले अभी उठत हन। कहाँ के लोग लइका? शिव जी कहे लगे, हाँ, देवता मन कथे, "हे भगवान, ये शादी नहीं होही, त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आही, त मरे नहीं, वो नहीं मरही, त हमन ल दुचरही, कइसे करा?" तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, हे नहीं, हाँ, दुनिया कल्याण करे बर आपके विवाह करना जरूरी हे। हाँ, ये सब देवता के इच्छा हे।" कहे लगे, "का जी?" हाँ, तब बिना लड़की के कोनो कुमारी के थोरे विवाह हो जी, मैं एके झन मौन बांध के किंजरत रहूं का? अइसे किही तब तो विष्णु जी कथे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे हूं महाराज, उही सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, मैना गर्भ से। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे पार्वती, तब ले तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जब ले पार्वती जनम ले हे, होश संभाले, तब ले शिव जी के आराधना करत रहा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जब ले होश संभाले हे पार्वती मैया, तब ले शिव जी के आराधना करत हे। पूजा पाठ के समान थारी में अइसने अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अइसे। अउ मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा। एकरे सेती तुमन ल देवी कथे, देवी। ये दे, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे, ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नहीं। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने त जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाम शैलेंद्री, मुंह कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे हो, झलक में आऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाव, तो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी त आ जा भगवान के कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिवलिंग बना हे, पार्थिव शिवलिंग, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा सरस्वती बइठार कहाँ जाही? बइठ, बइठ, कहाँ चो जाए के प्रोग्राम हे का तोर? हाँ, जाबे जा। बने बताए बात बने होथे नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए बिचारी अटियात हे, कइसे करी? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव हो, वो बिंदिया लगाए हे ते काय? माता जी चंदन आप मन लगाथव। त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे हे, एक के गद दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिव जी जब ले होश संभाले हे पार्वती, तब ले आराधना करे लग गे, हे ना? 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे हे पार्वती। अउ काला खा के? बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पान ला खा के उपासना रही। अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना धारण करे हे, एकर सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल उसने कोनो उपास रह सकथन बेल डारा ला खा के? काली उपास रहेन त आज व्यवस्था करवा दी। हव, केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे। अउ दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला धांसत हस, दुख ही काला उपास हे। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन। त उपास ह समझ आथे, धास ह का हे कथे। वो तो धांसे हे शरीर। हम तो जीवन भर सेव केरा दे दे, हम नहीं खान भात वात। तो भोजन ले ज्यादा प्रोटीन मिलत हे, त वो उपास हे वह। अउ लांघन ल घलोक उपास नहीं कहाय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। लांघन ल उपास नहीं कहाय। कइसे? अउ कते ल उपास रहे के, खाना नहीं खाना हे, जेमन मोट डांट हे, उठे बइठे नहीं सकत हा, ते 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त लीडिंग लाड़ंग हे धजा पताका सहीन, जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, तिही मन वहाँ नवरात्रि में तपनी तपत हे। अई में हर साल नवरात्रि रथन, हव, 9 दिन उपास रबे दुखही अउ दसरहा के दिन बाटल चघाबे ते। अई नहीं, अउ दुर्गा मैया ल दोष लगही हो। अई दुर्गा माता के उपास रहिस बहिनी, दुर्गा माता घलोक नहीं देखतिस या कथे, ओला तो देखत हे, 1 रुपया में चौर मिलत हे फोकटे हो। मनमाने खा ले अउ पूजा ल कर बने, भूखे भजन न होय गोपाल। मन ह तोर लगबे नइ करही भजन में, त भजन हो सकथे का? आत्मा तृप्त हो जाय, हे नी? शरीर स्वस्थ रही। हाँ, भोजन करबे शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होही, अउ दोनों सबल होही तब भगवान के, हाँ, प्राप्ति होथे। शरीर दुर्बल होगे ते जोग हवन नइ हो सके, पूजा नइ हो सके। कइसे? मन ह खराब होगे, हे नी? त फेर भजन में मन लगबे नइ करे, अउ मन ह नइ लगही त भगवान ह मिलही कइसे? त सबले जादा जरूरी भजन। भोजन ल पा ले, तहन बइठ के करत रहिथे। ओकरे सेती तो पूछिन गा अभी हमला, इहाँ आएन त अभी भजन करके खाहू धुन अभी लान। तमाशा झन गोठियाते हन। हम खाबो तब बइठबो। हव, चार ठन रोटी डबाए हंव तब बइठे हंव। इहाँ ले उठहूं त रसगुल्ला ल जोरही ओमन। तमाशा तो सब ल बफर सिस्टम देबे, त हमन ल रसगुल्ला ल देबे। फालतू थोरे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? त भूखे भजन न होय गोपाल। हाँ, तोर आत्मा च शांत नइ हे, त भजन कहाँ हो सकथे? कइसे? एकरे सेती भंडारा होथे, बड़े-बड़े लंगर होथे। हाँ, मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के भजन में। मन को लगाना प्यारे। हाथ ला टांगो, हाथे हे नइ टंगई होही त मन ह काला लागे। कइसे? अभी उहाँ खाए हो का? मन इच्छा? कई झन मन तो जेला पाइन तेला झेलिन होही। उहाँ मन इच्छा हे नी? हाँ। बड़े-बड़े साधु मन के जगह म जाबे, पंजाब जा, पठानकोट जा, हे नी, अयोध्या, काशी, बनारस जाबे ना, त बड़े-बड़े लंगर होथे। हाँ। हमन एक घांव गेन, चलत रहन गा, पंजाब पठानकोट, त सरदार मन के बड़े-बड़े गुरुद्वारा, वो सरदार मन बलाए, "आओ, आइए, आइए।" अउ बइठारे, भोजन दे, कंबल दे, 5500 रुपया दिही, वो भोजन करही तेला कपड़ा दिही अउ पइसा दिही, तब वो भंडारा सफल हे। ओती उसने भंडारा चलथे। अउ जे जानत हे साधु ते मन एती नइ आय। वो इधर, वो कहाँ चाउर मांगे लही? वो तो सोच भाई, तोर भंडारा म भोजन करही, कपड़ा लत्ता दिही, पइसा कौड़ी मिलत हे, ते अउ भीख मांगे लही। अतका बड़ बड़ उहाँ लंगर होथे, भंडारा होथे, उहाँ नहीं, सब कपड़ा लत्ता, पइसा कौड़ी, भोजन सब दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भंडारा देवइया गिनती नइ हे, कब कोन भंडारा देथे तेकर। हव, अयोध्या चल देना राम जन्माष्टमी में, टीपा टीपा, ट्रक ट्रक घी आथे, नाव वाव नइ बताय। अरे काकर कोन सेठ के कथा, तुमको लेने से मतलब यार, नाम से क्या मतलब, भगवान जानता है कहि देथे। टीपा टीपा, ट्रक ट्रक टीपा घी उतर जही, लेकिन नाम पता नइ लगे। काबर? भगवान के शरण में देथे सब, ओकर का बोलई? वो तो कतको ट्रक हमन ला देथे, त एक ट्रक दे बर का हे? हे नी? ये बात हे दादा, तो दान दाता घलो कमी नइ हे। हाँ, तब तो धर्म टिके हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उपासना धारण करे हे 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए सतयुग में आदमी। मांस के गलत ले तपस्या करे। भगवान कथे जादा नइ जियान भइया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार, त कइसे करबो? त त्रेता लग गे। अब त्रेता लगिस ना, त 1 लाख में सुन में एक सुन कम करके 10,000 बरस कर दी। 1 लाख में एक सुन कम कर दे, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उम्र हे 10,000 बरस। वहू म लला वाला आगे ददा रावण। हे नी, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त लला लला कथे यार। उम्र जादा रही त लला लला कही। त एक काम करो, द्वापर लगी, अउ द्वापर लगी तब 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 बरस हो गे। कृष्ण के समय में आदमी के उम्र हे 1000 बरस, वहू महाभारत हो गे ददा। भगवान कृष्ण कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करत हे आदमी, भाई ल भाई मारत हे, तब वो जादा जिया का करबो? तब कइसे? कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दीन, 100 बरस। सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख। त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1000। कलयुग आ गे, 1000 में एक सुन कम कर दे, 100 बरस। उम्र घटत आथे ना। हाँ, अभी हमन उम्र ह 100 बरस के हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हन। जगह जगह जाथों रे, बता दूहूं कहि। त गा, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करही आदमी? कई झन तो दूसरीच में रेंग दिही। कइसे आ गे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे, काला रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जिंदगी चार दिन के ना, त ओला सत्संग में लगा, मन ह लगे रहे भगवान में, तब ये उम्र के बढ़ोतरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं तो कब मरबो तेकर ठिकाना नहीं है दादा, काल हा सबके जेब में परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो फोन आ जाथे नहीं तो कटोरा कथे देगा, तोर काल आ गे। कइसे? काल ला सब जेब में रखे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाबा की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चित्रांशी ध्रुव के ओर से 10 रुपए द्रव्य दान अर्पण। हाँ, कुशाग्र ध्रुव गोंगल से, हितेश्वर ध्रुव, एमन द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनील साहू, फॉरेस्ट विभाग झलप से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। लल्ला साहू रायपुर से 50 रुपये द्रव्य दान। हाँ, नानक दास चौकबेड़ा से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। लोहित मेडिकल झलप से 200 रुपये द्रव्य दान। राजेंद्र साहू, हाँ, सिंघरूपाली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मनहरन साहू, जगत राम साहू, 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पीहू साहू, साहिल साहू, प्रियांशी, इकर मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।